लाइव तो मना है कि रे। कमेंट ननके संगी बगर। कमेंट मल बरआ लगी, अदी चलते दिक्कत मना हेलरकी रई। कमेंट नन्ना गे चिहुट ननके। कमेंट बरआ हेलरकी रई, श्याम उराँवस बअर का सो लग्गी सर। गुचा तो चाँड़े अब नम्है व्हाट्सएप और टेलीग्राम ग्रुप रई, अइय्या शेयर नना चिआ, ताकि और भी नम्है बग्गे से बग्गे संगी बगर जुड़रआ ओंगोर। और बग्गे रहत रअनर होले बचना नू भी दव लग्गी। और सबीना उराँव बआ लगी जय धर्म सर, दव पुतबेरी, दव पुतबेरी। नम्है ग्रुप नू भी शेयर नना चिआ संगी बगर। बग्गे रहत रअनर होले बचना नू भी नमा गे दव लग्गी। चंदा एक्का दव पुतबेरी बआ लगी, दव पुतबेरी। नम्है ग्रुप नू नीकिम शेयर नन्ना गे चिहुट नना संगी बगर। सुषमा कुमारी, जोहार सर, जोहार। नम्है ग्रुप नू शेयर नना अक्कुन नीकिम। तो नाम इन्ना एरोत संगी बगर, बई तुर्रा एरोत। तो गुचा नाम ओरे नन्दत इन्ना ता क्लास। एन घोखदन नीम शेयर नंजकचकर होते नम्है टेलीग्राम और व्हाट्सएप ग्रुप नू। और मल नंजकचकदर ले तनी सुना भलाई की काम नन्ना गे चिहुट नना। और गुचा नाम इन्ना ता क्लास ओरे नन्दत। तो इन्ना नम्है बई तुर्रा मन्ने वाला रई संगी बगर, और बई तुर्रा मन्ने वाला रई तो 50 गो मन्ने वाला रई। तो गुचा नाम ओरे नन्दत केरमे केरमे। तो इसन एरा नम्है पहला नंबर नू बई तुर्रा रई, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा। अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगना संगी बगर। ऑप्शन रई बेड़ा काना, मंडी ओन्ना, अम्म ओन्ना और झरा ओन्ना। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना ओरे नना चा। वीरेंद्र भगत ओ लग्गी साहेब बआलदस, ओ लगदन, मोंजरा नन्दन। और उतारा भी नन्ना नीम ओरे नंजकचकदर, श्यामस गही B उतारा बरआ लगी और सुषमा गही B बरआ हेलरकी रई। तो अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगना रई संगी बगर। तो इदी गही उतारा कमेंट नना। और वीरेंद्रस गही भी B बरआ हेलरकी रई। और चंदा एक्का भी B बरआ हेलकी रई। तो उतारा एन्नेम नन्ना ओरे नचा संगी बगर। तो अड़खा बाना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, जे नम्है होरमा संगी बगर गही जामे दौ उतारा रई। तो ईद नम्है बिड़नन भी चिल बरई संगी बगर, अड़खा बाना बै तुर्रा गही माने तेंगा। तो अबकी नमा गे अख़ना रई, इदी गही दौ उतारा मनो कालो मंडी ओन्ना। अन्ने मुन्द एरदत, कड़मा एसरना बै तुर्रा गही माने तेंगा। कड़मा एसरना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई दुखे मन्ना, सथारना, नलख नना पोलना और बेड़ा एरना। तो श्याम उराँवस गही 28 गही A बरआ लगी। और सुषमा गही भी 28 गही A बरआ लगी और वीरेंद्रस गही भी A। तो कड़मा एसरना बै तुर्रा गही सबीना गही भी A बरआ लगी माने तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर और चंदा एक्का गही C बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A, Kadma एसरना बै तुर्रा गही माने दुखे मन्ना मनो कालो, है मला। कड़मा एसरना बै तुर्रा गही माने नम्है मनो कालो दुखे मन्ना। अन्नेम 29 नंबर एरदत, कूल नुंजना बै तुर्रा गही माने तेंगा। कूल नुंजना बै तुर्रा गही माने। ऑप्शन रई अलखना, बेड़ा एरना, कीड़ा सारना और चीखना। तो 29 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो वीरेंद्र भगतस गही C बरआ हेलकी रई और श्याम ईस गही भी C रई और सुषमा गही भी C रई और सबीना गही भी C रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर 29, कूल नुंजना बै तुर्रा गही और नेहा गही भी C बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, 29 गही दौ उतारा मनो कालो C, है मला। कूल नुंजना बै तुर्रा गही माने मनो कालो कीड़ा लग्गना। अन्ने मुन्द एरदत एरा, अंगली एदना बै तुर्रा गही माने तेंगा। 30 नंबर रई, अंगली एदना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई खिसारना, घमंड मन्ना, जुदा मन्ना और धिरबाना। तो अंगली एदना बै तुर्रा गही माने तेंगा। उतारा बरआ हेलकी रई श्यामस गही D और वीरेंद्रस गही D बरआ लगी और सुषमा गही D बरआ हेलकी रई। तो 30 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, अंगली एदना बै तुर्रा गही मनो कालो, चंदा एक्का गही भी D बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, होरमा संगी बगर गही दौ उतारा रई, अकय दौ लग्गिया। एन्नेम मुन्द एरदत गुचा, नेहा गही भी D उतारा बरआ लगी। अन्नेम मुन्द एरदत गुचा 31 नंबर, अलय चलय मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। अलय चलय मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई नलख नना पोलना, बेड़ा एरना, अकय कमिया, कत्था मल मेन्ना। तो 31 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना संगी बगर, अलय चलय मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 31 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। तो वीरेंद्र भगतस गही D उतारा बरआ लगी, अलय चलय मन्ना बै तुर्रा गही माने तेंगना रई। तो सुषमा गही भी D बरआ लगी और श्यामस गही भी D बरआ लगी। और कमेंट ना संगी बगर। तो अलय चलय मन्ना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। अलय चलय मन्ना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो C, दौ उतारा मनो कालो संगी बगर, अकय कमिया रअना, है मला। अलय चलय मन्ना इदी गही दौ उतारा मनो कालो अकय कमिया रअना। अन्नेम मुन्द एरदत, ओक्का पोलना बै तुर्रा गही माने तेंगा। ओक्का पोलना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई हिसंगहा मन्ना, बेड़ा मल ख़क्खना, कत्था मल मेन्ना और बेड़ा एरना। तो 32 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। ओक्का पोलना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, बेड़ा मल ख़क्खरना, हिसंगहा, कत्था मल मेन्ना और बेड़ा एरना। तो 32 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 32 गही नम्है दौ उतारा मनो कालो B, बेड़ा मल ख़क्खरना, है मला। ओक्का पोलना इदी गही दौ उतारा मनो कालो बेड़ा मल ख़क्खरना। तो निम्है होरमर गही एरा हेलरकदन दौ उतारा बरआ हेलकी रई B, B, जामे होरमर गही दौ उतारा बरआ लगी। अन्ने मुन्द एरदत गुचा 33 नंबर, खेबदा चोंडना बै तुर्रा गही माने तेंगा। खेबदा चोंडना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई जुदा मन्ना, नता छुटरना, मल मन्ना और पचगी जिया। तो 33 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो सुषमा गही हुरमी तोरिन उतारा बरआ लगी C, खेबदा चोंडना बै तुरा गही माने तेंगना रई। और श्यामस गही भी C बरआ लगी, और वीरेंद्रस गही B बरआ हेलरकी रई, और समीर उराँव भी C बरआ हेलरकी रई। तो खेबदा चोंडना इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, वीरेंद्र भगतस गही भी C बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो मल मन्ना, है मला, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो मल मन्ना। अन्नेम मुन्द एरदत गुचा 34 नंबर, खन नू मल समना बै तुरा गही माने तेंगा। खन नू मल समना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, एरा सहा पोलना, तिंका कत्थन तेंगना, ओना मोखा गे मल ख़क्खरना और मलदौ नलख नन्ना। तो श्यामस गही A उतारा बरआ लगी, और वीरेंद्रस गही A, और सुषमा गही A, सुमन बआ लगी दौ पुत बैरी दादा, दौ पुत बैरी। तो 34 गही उतारा नना, 34 गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो। तो नेहा गही A उतारा बरआ लगी, तो 34 गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, है मला, 34 गही दौ उतारा मनो कालो A, समीरस गही भी दौ बरआ लगी A, तो 34 गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा संगी बगर। अन्नेम मुन्द एरदत एरा 35 नंबर, कड़मा सकतारना बै तुरा गही माने तेंगा। कड़मा सकतारना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, चोन्हा एदना, बोगना काना और कोहाँ नलख नन्ना और धनी आल मन्ना। तो 35 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। कड़मा सकतारना बै तुरा गही माने तेंगना रई, ऑप्शन रई चोन्हा एदना, बोंगना काना, कोहाँ नलख नन्ना और धनी आल मन्ना। ने। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो उतारा बरआ हेलरकी रई एरदन, श्यामस गही C रई, सबिता गही C, Sabina गही C रई, और नेहा गही C, Sameer C, सुमन C। तो कड़मा सकतारना इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है 35 गही D, इदी गही दौ उतारा मनो कालो, धनी आल मन्ना मनो कालो। कड़मा सकतारना बै तुरा गही दौ उतारा मनो कालो, धनी आल मन्ना। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा 36 नंबर, तीना डेब्बा मन्ना बै तुरा गही माने तेंगा। तीना डेब्बा मन्ना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, गोंगोर गोंगोर नन्ना, कत्था मल बन्ना और नुकुरते एकना और कछनखरआ गे एल्चना। तो सुषमा गही C बरआ लगी, 36 गही C नना हेलरकी सुषमा और सुमन भी C नना हेलरकी रई। तीना डेब्बा मन्ना बै तुरा गही माने तेंगना रई। और वीरेंद्रस गही A बरआ लगी और श्याम उराँवस गही D बरआ हेलरकी रई। तीना डेब्बा मन्ना बै तुरा गही माने एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो तीना डेब्बा मन्ना बै तुरा गही माने नम्है मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो C मनो कालो, है मला, इदी गही दौ उतारा नम्है C मनो कालो, नुकुरते एकना, है मला। तो इदिन गा निमा गे अख़ना चाहिए रहचा एन घोखा लक्कन, हैं? नीम ईरकर दर नम्है कोहाँ आलर नेकिम बेरात रअनर तबड़र करे एल्चते एसकान काना रओ, अक्कुन नीम एरा इसन जतरा एरा चाहे एसकान भी काना रओ, लेंदर लेंदर अबड़र करे नुकुरते कादत, तीना डेब्बा मनते कादत, है मला। जतरा गुट्ठी एरा, अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। 37 नंबर मेन्ता इसन एरा, खन ती बेज्जे उरखना बै तुरा गही माने तेंगा। खन ती बेज्जे उरखना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, पचगी जिया, कठिन नलख, अजगड़ दुखे मन्ना और ओना मोखा गे मल ख़क्खरना। तो 37 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। 37 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। खन ती बेज्जे उरखना बै तुरा गही माने तेंगा। तो श्यामस गही C बरआ लगी, सुमन गही A बरआ लगी और सुषमा गही B बरआ हेलरकी। होरमर गही नन्ना नन्ना किसिम गही उतारा बरआ लगी ना। होरमर सेब्बा बुझुरर केरर एन घोखदन, अदी चड्डे मल बचआ के बरचकर दर का। खन ती बेज्जे उरखना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 37 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, है मला, जे सुषमा गही दौ उतारा रहचा। खन ती बेज्जे उरखना बई तुर्रा गही माने मनो कालो कठिन नलख नन्ना, है मला। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम 38 नंबर, परता धसना बई तुर्रा गही माने तेंगा। परता धसना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, अजगर दुखे मन्ना, नता छुटरना, हुरमी कत्थन तेंगना, कोहा नलख नन्ना। तो वीरेंद्र भगतस गही D बरआ लगी और श्यामस गही D बरआ हेलरकी रई, सुषमा गही भी D बरआ लगी और सबीना गही भी D बरआ लगी और सुमन गही भी D बरआ हेलरकी रई। तो परता धसना बई तुर्रा गही माने मनो कालो और आर्मी लवर D उतारा नना हेलरकदस। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, समीरस गही भी D बरआ लगी। तो अक्कुन अकय दौ लग्गिया, जमे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा बरचा, है मला। चंदा एक्का गही भी D बरआ लगी और परतो भगतस गही C बरआ हेलरकी रई। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो, परता धसना बई तुर्रा गही दौ उतारा मनो कालो, D दौ उतारा मनो कालो, कोहा नलख नन्ना। जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही अक्कुन दौ उतारा बरचकी रहचा, तो एंगा दौ लग्गिया। अन्नेम 39 नंबर एरदत, चिच्च नू झोलना बई तुर्रा गही माने तेंगा। चिच्च नू झोलना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, ओलदना, खिसारना, चिड़ारना। तो उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन श्यामस गही A, वीरेंद्रस गही D बरआ हेलरकी रई। चिच्च नू झोलना बई तुर्रा गही माने तेंगा। तो 39 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। और सुमन गही A बरआ हेलरकी रई। चिच्च नू झोलना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, केबना, ओलना, खिसारना, चिड़ारना। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A इदिक दौ उतारा मनो कालो, है मला, इदिक दौ उतारा मनो कालो, A, चिच्च नू झोलना बई मनो कालो केबना। अन्नेम मुन्द एरदत तरा 40 नंबर, कपड़े बिल्चना बई तुर्रा गही माने तेंगा। कपड़े बिल्चना समीरस A बालदस, A दौ उतारा रहचा। 40 गही उतारा नना संगी बगर, कपड़े बिल्चना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, ओना मोखा गे रअना, नलख मन्ना काना, किस्मत खखरना और सिंदरी टूड़ना। लव ST दौ पुतबेरी सर बालदस, दौ पुतबेरी। सुषमा गही C बरआ लगी, वीरेंद्रस गही C, love ST गही C बरआ हेलरकी रई, और मीना गही C रई, और सुमन गही भी C रई, और समीरस गही भी C रई, नेहा गही भी C रई। तो 40 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, कपड़े बिल्चना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो, चंदा एक्का गही भी C बरआ लगी, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। निम्है दौ उतारा बरई होले एंगा भी अकय दौ लग्गी संगी बगर, है मला। तो नीम भी चिहुट नना कि एम दौ उतारा ननोम और इदी ही पत्त नू बचआ की बरओम। एन आगेम निमन टॉपिक तेंगदन चिदन, तो चिहुट नना का अदिन बचआर की बरओम और एक नंबरिया मेन्ता ननोम। अन्नेम मुन्द एरदत गुचा, खड़दका काया बई तुर्रा गही माने तेंगा। खड़दका काया बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, पचगी जिया, दुखे मन्ना, मलदौ नलख नन्ना और कीड़ा लगना। तो 41 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, खड़दका काया बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, पचगी जिया, दुखे मन्ना, मलदौ नलख नन्ना और कीड़ा लगना। तो उतारा बरआ रई, एरा हेलरकदन, श्यामस गही A रई, और सुषमा गही A, Sabina गही A, love ST A रई, और वीरेंद्र A, Suman A नना हेलरकी, नेहा A नना हेलरकी रई। तो समीरस भी A नना हेलरकदस। तो अक्कुन भी निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा, A इदी गही दौ उतारा मनो कालो। खड़दका काया बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो, पचगी जिया, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, चंदा एक्का गही भी A बरआ लगी। अन्नेम 42 नंबर एरदत, दाली मंडी अख़ना बई तुर्रा गही माने तेंगा। दाली मंडी अख़ना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई नम्है दौ आलर, कीड़ा लगना, नेब्बा अख़ना और पचगी जिया। तो 42 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, श्यामस गही C बरआ लगी और बरआ लगी, सुषमा गही भी C बरआ हेलरकी रई और सबीना गही भी C बरआ हेलरकी रई। सुमन C, love स्टी C नहरकी रई। तो दाली मंडी अख़ना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो। और समीरस गही भी C रई, चंदा एक्का C, Neha गही भी C रई। तो जमे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, दाली मंडी अख़ना बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो नम्है C, नेब्बा अख़ना, है मला। अन्ने मुन्द एरदत 43, निर्द्वंद रअना बै तुर्रा गही माने तेंगा। निर्द्वंद रअना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नता छुटरना, धनी आल मन्ना, मलदव मन्ना और निफिकिर रअना। तो निर्द्वंद रअना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 43 गही उतारा बरआ हेलरकी रई D, और लवर स्टी D नहरकदस, वीरेंद्र D, Sushma D, Neha D नहरकी, सुमन भी D नहरकी रई और सबीना भी D नहरकी रई और समीरस भी D नहरकदस। तो 43 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, निर्द्वंद रअना बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो D, जे निम्है होरमा जमे कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अकय दौ लग्गी संगी बगर, नीम भी चिहुट नना कि एन्नेम दौ से दौ उतारा नन्ना गही। अन्नेम 44 एरदत, इसुंग नलबना बै तुर्रा गही माने तेंगा, इसुंग नलबना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, अजगर दुखे मन्ना, कठिन नलख नन्ना, गोंगोर गोंगोर नन्ना और बेड़ा मल ख़क्खना। सुमन बअर की रई मायत रई दादा, तो मोबाइल ता एकटी क्वालिटी बढ़वा के ले होके, ई 240 नू चलरआ लगे होते चाहे 144 नू, तो अदिन नीम तनी सुना बढ़वा के ले होके क्वालिटी दौ कुना एथरआ हेलरो। तो एरा हेलरकदन होरमा संगी बगर गही C बरआ हेलरकी रई, लेकिन श्यामस गही उतारा बरआ हेलरकी रई D। तो इसुंग नलबना बै तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। मेंजकर दर तेन घोखदन कि अरे आसिन अम्बा एड़आ हरो, या तो आसिन अम्बा बआ हरो, आस बड्डी गोंगोर गोंगोर नन्तादस, बड्डी इसुंग नलबतादस, है मला? एन्ने बाते हुए नीम मेंजका दर होते। तो 44 नंबर नम्है रई, इसुंग नलबना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, गोंगोर गोंगोर नन्ना, है मला? इदिग नम्है दौ उतारा मनो कालो गोंगोर गोंगोर नन्ना। अन्नेम 45 एरदत, कत्था मल ठेकना बै तुर्रा गही माने तेंगा। कत्था मल ठेकना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कत्था मल मेन्ना, कत्था मल बरना, मलदव नलख नन्ना और नता छुटरना। तो कत्था मल ठेकना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। कत्था मल ठेकना बै तुर्रा गही माने तेंगा। कत्था मल मेन्ना, कत्था मल बन्ना, मलदव नलख नन्ना और नता छुटरना। तो 45 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, B बरआ हेलरकी रई, A बरआ हेलरकी रई, B बरआ हेलरकी रई। तो कत्था मल ठेकना बै तुर्रा गही एन्दरा मनो कालो, समीरस गही B रई और सुमन गही A रई। तो 45 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, वीरेंद्र भगतस गही D बरआ हेलरकी रई। और लवर स्टी D बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, है मला, कत्था मल बन्ना, कत्था मल ठेकना बै तुर्रा गही माने मनो कालो कत्था मल बन्ना। नेहा गही A बरआ लगी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B। अन्नेम मुन्द एरदत 46 नंबर, जिया ओक्कना बै तुर्रा गही माने तेंगा। जिया ओक्कना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, याद नन्ना, जुदा मन्ना, नुखुरते एरना और चोन्हा मन्ना। तो जिया ओक्कना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। जिया ओक्कना बै तुर्रा गही माने, श्यामस गही D बरआ हेलरकी रई, वीरेंद्र भगतस गही D बरआ हेलरकी रई। तो जिया ओक्कना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, सुषमा गही भी D रई और नेहा गही भी D रई। सबीना गही भी एरा हेलरदन D रई और सुमन गही भी D रई। तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो जिया ओक्कना बै तुर्रा गही मनो कालो, इदिग दौ उतारा D मनो कालो संगी बगर, चोन्हा मन्ना, है मला, चोन्हा मन्ना, दुलार मन्ना, प्यार मन्ना, है मला। तो 46 गही निम्है जमे होरमर गही दौ उतारा बरचा, लवर स्टी D उतारा नना हेलरकदस, तो D दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। 47 नंबर इसन, इसन PDF तो मल एथरा लगी, पहें इसन टूड़का रई संगी बगर। खेक्खा चिलगा लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा चिलगा लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, ऑप्शन रई संगी बगर, खुर्जी खखना, पसना लवना, मलदव मन्ना और मुंजरा मन्ना। तो खेक्खा चिलगा लग्गना बै तुर्रा गही एन्दरा माने मनो कालो संगी बगर। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन होरमर गही, A उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। खेक्खा चिलगा लग्गना बै तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। और कमेंट नना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। 47 A, श्यामस गही A रई, सुषमा गही A रई, वीरेंद्रस गही A रई, और नेहा गही, वीरेंद्रस गही B रई, नेहा गही B रई, सुमन B नना हेलरकी रई, लवर स्टी B, और समीर B नना हेलरकदस। तो खेक्खा चिलगा लग्गना, इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A मनो कालो है मला, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A। Khurji खखना, 47 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, A मनो कालो, खुर्जी खखना है मला। अन्नेम नाम 48 नंबर एरदत गुचा, अम्म दुधी लेखा मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। अम्म दुधी लेखा मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, बेंजरना, दौ आलर, अलखना, चोन्हा नन्ना। तो उतारा बरआ हेलरकी रई श्याम उराँवस गही B और वीरेंद्र भगतस गही B रई, सुषमा गही B रई और लवर स्टी B बरआ हेलरकी रई और समीरस गही भी B रई, सबीना गही भी B रई। खुर्जी, खुर्जी एन्दरा बअनर बरआ हेलरकी रई, खुर्जी खखरना, धन खखरना, धन। और नेहा गही भी B रई। धन खुर्जी खखरना एन्ने बअना मा मेंजका रअदर नीम। तो एन्ने मेंजका खुर्जी खखरना, धन खखरना। तो नम्है 48 नंबर अम्म दुधी लेखा मन्ना, ई बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, दौ आलर है मला, इदी गही दौ उतारा मनो कालो दौ आलर। अम्म दुधी लेखा मन्ना, ई बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो दौ आलर, जे दौ उतारा रई नम्है होरमर गही, सुमन गही भी बरआ हेलरकी रई B, तो B दौ उतारा रई। अन्नेम 49 नंबर नाम एरदत, खन लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। खन लग्गना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नसना, खड़ना और चीखना और खेना। तो 49 गही A उतारा नना हेलरकदस लवर स्टी और श्यामस A दस और वीरेंद्र भगतस गही A उतारा बरआ हेलरकी रई। खन लग्गना बै तुर्रा गही माने तेंगना संगी बगर, नेहा गही A बरआ लगी, चंदा गही B बरआ हेलरकी रई और समीरस गही A बरआ हेलरकी रई और सबीना गही A बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, नसना, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अन्नेम 50 नंबर गही कमेंट ननके संगी बगर, ऑप्शन रई, घात लगाबाना बै तुर्रा गही माने तेंगा। घात लगाबाना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 50 गही एन्दरा उतारा मनो कालो कमेंट नना संगी बगर, घात लगाबाना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 50 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। सुखे भरना, ध्यान चिअना, बेड़ा एरना और चोन्हा नन्ना। वीरेंद्र भगतस 50 गही C नना हेलरकदस और श्याम C, Sameer C नना हेलरकदस, चंदा C नना हेलरकी रई। लवर स्टी C और सुषमा गही C बरआ लगी। तो घात लगाबाना बै तुर्रा गही माने तेंगा। तो घात मने एन्दरा मने संगी बगर, नीम भी घात लगाबाना, इदिन नीम भी भाखा करे बुझबाना गही चूट नना संगी बगर, घात लगाबाना, इदी गही एन्दरा मने संगी बगर, नीम भी बुझबाना गही चूट नना कमेंट ननर की, घात लगाबाना बै तुर्रा गही माने एन्दरा मनी तेंगा और बुझबाना गही चूट नना संगी बगर नीकिम भी। 50 नंबर मेन्ता घात लगाबाना बै तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा रई C, बेड़ा एरना। इदी गही नम्है दौ उतारा रई C, बेड़ा एरना। तो नीम दौ उतारा नंजकादर। तो इदी गही दौ उतारा नना संगी बगर। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, बेड़ा एरना। तो घात लगाबाना, इदिन नीम तंगआ भाखा नू बुझबाना गही चिहुट नना। नीकिम कमेंट नना संगी बगर। तो इसन एरा नम्है कुँड़ुख़ नू अबड़र गे चांस चिअना दिम मनो कालो, है मला, कि अबड़र गे मौका चिअना, चांस चिअना इदिम मनो कालो। लेकिन अगर जब नम्है इदिन हिन्दी नू एरोत मा घात लगाबाना गही, तो घात लगाबाना गही इदिन मनो कालो हिन्दी नू नम्है चोट अंड़सताना मनो कालो, है मला, इदिन हिन्दी नू मनो कालो चोट अंड़सताना। लेकिन जब नाम कुँड़ुख़ नू एरोत तो अबड़र गे यानी बेड़ा चिअना या तो मौका चिअना या चांस चिअना एन्ने बआ ओंगदत। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। बिरेन्द्रस तिंगका रहचस, तो आस दौ बुझबाना गही चिहुट नंजका रहचस। 51 नंबर, निजड़ा बई तुर्रा गही माने तेंगा। निजड़ना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई एल्चना, मन लगना, अलखना और होश मन्ना। तो निजड़ना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई एल्चना, मन लगना, अलखना और होश मन्ना। तो 51 गही D, D उतारा नना हेलरकदर, एरा हेलरकदन एन। और B भी बरआ हेलरकी रई, D भी बरआ हेलरकी रई। तो 51 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। निजड़ना बई तुर्रा गही माने तेंगा, एल्चना, मन लगना, अलखना और होश मन्ना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, दौ उतारा मनो कालो, 51 गही D दौ उतारा मनो कालो संगी बगर, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, है मला। निजड़ना बई तुर्रा गही माने दौ उतारा मनो कालो D, होश मन्ना। अन्नेम मुन्द एरदत नाम 52 नंबर, कुक किय्या मन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। कुक किय्या मन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई रूसी मन्ना, ध्यान नन्ना, बेइज्जत मन्ना और नलख नना पोलना। तो 52 नंबर गही दौ उतारा मनो कालो, लव ST C नना हेलरकदस, श्याम C नना हेलरकदस, नेहा C नना हेलरकी रई, बिरेन्द्र C नना हेलरकदस और सबीना C नना हेलरकी रई और चंदा एक्का गही भी C उतारा बरआ हेलरकी रई। तो कुक किय्या मन्ना, ई बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो बेइज्जत मन्ना, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। और सुषमा गही भी C बरआ लगी, तो C दौ उतारा मनो कालो। अन्नेम नाम 53 नंबर एरदत गुचा, अम्म नेआ पोलना बई तुर्रा गही माने तेंगा। अम्म नेआ पोलना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई खींस ती पल्लन चबरना, बेड़ा अमल ख़क्खरना, कोहा नलख नन्ना और अजगड़ दुखे मन्ना। तो 53 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, 53 गही दौ उतारा नना। अम्म नेआ पोलना बई तुर्रा गही माने तेंगना रई। तो एरा हेलरकदन श्यामस गही D उतारा बरचकी रई और बिरेन्द्रस गही D और सुषमा गही D बरआ हेलरकी, नेहा गही D, चंदा एक्का गही D बरआ हेलरकी रई और लवर ST ईस गही भी D बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, अजगड़ दुखे मन्ना, है मला, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। सबीना गही भी D बरआ हेलरकी रई और समीर उराँवस गही भी D बरआ हेलरकी रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, कत्थन खोट्टना, और राधिका गेमिंग हाय सर बआ हेलरकदस। तो कत्थन खोट्टना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई जुदा मन्ना, हुरमी कत्थन तेंगना और तिंका कत्थन पत्ताना और हिचंगहा मन्ना। और राधिका गेमिंग बआ हेलरकदस कि क्लास क्यों रुक गई है? क्लास कहाँ रुकी हुई है? क्लास तो चल रही है। क्लास तो चल रहा है। तो इदी गही दौ उतारा नना संगी बगर, कत्थन खोट्टना बै तुरा गही माने तेंगा। जुदा मन्ना, हुरमी कत्थन तेंगना, तिंका कत्थन पैतारना और हिसंगहा मन्ना। तो 54 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, है मला, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, है मला, हुरमी कत्थन तेंगना, कत्था खोटरना यानी हुरमी कत्थन तेंगना, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा। चंदा एक्का भी B बरआ लगी, तो B दौ उतारा रई। एम गुचा नाम मुन्द एरदत, झल्लारना बै तुरा गही माने तेंगा। झल्लारना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई एरा इसन, चिड़ारना, चींखना, धिराबाना और खिसारना। तो 55 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, झल्लारना बै तुरा गही माने तेंगा। उतारा बरआ लगी सुषमा गही A, love स्टी B, Shyam A नना हेलरकदस और वीरेंद्र A नना हेलरकदस। और उतारा नना संगी बगर। झल्लारना बै तुरा गही माने तेंगना रई। और नेहा B नना हेलरकी रई। तो ई झल्लारना, चंदा एक्का A नना हेलरकी रई। तो झल्लारना बै तुरा गही माने मनो कालो संगी बगर। और वीरेंद्र भगतस D नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, चिड़ारना दौ उतारा मनो कालो संगी बगर। अन्नेम 56 नंबर एरदत, खेक्खा चीना बै तुरा गही माने तेंगा। खेक्खा चीना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, याद नन्ना, पसना लौना, मुंजरा नन्ना और एल्चना। तो 56 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। खेक्खा चीना बै तुरा गही माने एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई, याद नन्ना, पसना लौना और मुंजरा नन्ना और एल्चना। तो श्याम उराँवस गही C उतारा बरआ लगी और नेहा गही भी C रई और सबीना गही C, Virendra भगत C और लवर स्टी C उतारा बरआ हेलरकी रई और चंदा एक्का भी C उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। खेक्खा चीना बै तुरा गही नम्है दौ उतारा मनो कालो, समीर उराँवस गही भी C बरआ लगी। तो C नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। C नम्है दौ उतारा मनो कालो। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। इसन एरा 57 नू रई, कूल नू चोट्टो बोंगना बै तुरा गही माने तेंगा। कूल नू चोट्टो बोंगना बै तुरा गही माने तेंगना रई संगी बगर। ऑप्शन रई, कीड़ा लग्गना, कचनरआ गे एल्चना और हुरमी कत्थन तेंगना और हिसंगहा मन्ना। तो 57 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो एकदम जामे गही दौ उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन, A, A, A बरआ हेलरकी रई। तो कूल नू चोट्टो बोंगना, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, कीड़ा लग्गना। अन्नेम 58 एरदत, कूल फुलुरना बै तुरा गही माने तेंगना रई। कूल फुलुरना बै तुरा गही माने तेंगना संगी बगर। ऑप्शन रई, खेना, एल्चना, बेंजरना, नड़ियारना। तो कूल फुलुरना बै तुरा गही माने एन्दरा मनो कालो संगी बगर। उतारा बरआ लगी B, B उतारा बरआ हेलरकी रई। तो 58 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो कूल फुलुरना इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर B, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम 59 एरदत नाम, खेक्खा उइना बै तुरा गही माने तेंगा। खेक्खा उइना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, इसाद नन्ना और मोंजरा नन्ना, चोन्हा एदना, जुदा मन्ना। खेक्खा उइना बै तुरा गही माने तेंगा संगी बगर। याद नन्ना, इसाद नन्ना और मोंजरा नन्ना, चोन्हा एदना और जुदा मन्ना। खेक्खा उइना बै तुरा गही माने एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। C, B, C, B एन्ने बरआ हेलरकी कन्फ्यूजन और A भी उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C दौ उतारा मनो कालो, चोन्हा एदना, है मला, खेक्खा उइना बै तुरा ही माने दौ उतारा मनो कालो, चोन्हा एदना। नीम एरकदर होते और सुषमा बआ हेलरकी C होगा, तो C दिम दौ उतारा रई। तो नीम एरकदर होते नाम एन्दरा नू मेरा किंको, किंको यानी जानवर गुट्ठी नू भी नाम एन्दरा नन्दत, ख़ेक्खा उइदत, लेकिन एन्दरा नन्दत, चोन्हा एदत, लाड़ दुलार नन्दत, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत 60 नंबर। बै मुई कोस्से नन्ना बै तुरा गही माने तेंगा। तो इरशाद गही माने, इरशाद गही माने भी मोंजरा नन्ना मनी, है मला। तो बै मुई कोस्से नन्ना बै तुरा गही माने तेंगा संगी बगर, बै मुई कोस्से नन्ना बै तुरा गही माने मना तेंगा, मल मेन्ना, घमंड मन्ना, हिजगा मन्ना और तीना खाड़ना। तो 60 नंबर की दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 60 गे एरा हेलरकदन सुषमा गे B बरआ लगी, वीरेंद्रस गे B, love ST B बरआ हेलरकी रई। B उतारा बरआ हेलरकी रई, A उतारा बरआ हेलरकी रई, B उतारा बरआ हेलरकी रई, और B उतारा बरआ हेलरकी रई, B बरआ हेलरकी रई, प्रकाश कुजूर B नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 60 गही बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो, D मनो कालो संगी बगर, तीना खाड़ना, बै मुई कोस्से नन्ना, तीना खाड़ना, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 61 नंबर, किय्या मल एरना बै तुर्रा गही माने तेंगा। किय्या मल एरना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, घमंड मन्ना, मल मेन्ना, एल्चना और धिराबाना। तो 61 गे A उतारा बरआ लगी, 61 गे A उतारा बरआ हेलरकी रई। किय्या मल एरना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 61 गे दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो सुषमा गे A बरआ हेलरकी रई, बेंद्रस गे A, चंदा एक्का A, lover ST A बरआ हेलरकी रई और समीरस गे भी A उतारा बरआ हेलरकी रई। तीना खाड़ना एन्देर मनी नेहा बआ हेलरकी रई। तीना खाड़ना दुसना बआ चाही दिम, दुसना एरर के भी एन्देर ननर दुसनर। श्यामस गे A उतारा बरआ हेलरकी रई, प्रकाश कुजूर A, Neha गे A। तो किय्या मल एरना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। A मनो कालो घमंड मन्ना, है मला, घमंड मन्ना मनो कालो इदी गही दौ उतारा। अन्नेम मुन्द एरदत तरा 62, लुंडु लुंडु एरना बै तुर्रा गही माने तेंगा। लुंडु लुंडु एरना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, चीखना, खिसारना और धिराबाना और चिड़ारना। तो 62 गे B उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन, B बरआ हेलरकी रई। तो 62 गे नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो खिसारना, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगर, 63 एरदत नाम, कपड़े खोटरना बै तुर्रा गही माने तेंगा। कपड़े खोटरना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई, दुखे मन्ना, पसना लौना, बेंजरना और सिंदरी टूड़ना। कपड़े खोटरना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो 63 गे C उतारा बरआ लगी लवर ST। और 63 गे D, Sushma गे D बरआ हेलरकी रई और श्यामस गे D बरआ लगी और वीरेंद्र भगत A उतारा नना हेलरकदस। तो एका संगी बगर ओन ओरे ती बंचका रअनर अबड़र गही तो दौ उतारा बरना चाही एन घोखदन। तो लवर ST D मनो सर बआ हेलरकदस। तो ने ओन ओरे ती बंचका रअनर अबड़र गही तो दौ उतारा मनो दिम। तो कपड़े खोटरना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, D मनो कालो। सिंदरी टूड़ना दौ उतारा मनो कालो इदी गही। अन्नेम नाम 64 एरदत गुचा, पल असरना बै तुर्रा गही माने तेंगा। पल असरना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कीड़ा लग्गना, पइयाँ लग्गना और एल्चना और खीस ती पल्लन चबरना। पल असरना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कीड़ा लग्गना, पइयाँ लग्गना, एल्चना और खीस ती असरना। तो उतारा बरआ हेलरकी रई, B बरआ हेलरकी। नेहा कुमारी एकदम सिब्बा सिब्बा मेन्ता मेना हेलरकी रई, इबड़ा मेन्ना वाला कत्था है कि सिंदरी टूड़ना एन्देर मनी, सिंदरी टूड़ना मा ईरकदर नीम। बेंजा चुंजा नू गा ईरका रअदर ते होरमर। होरमर बेंजा डेगा गे नम्है कुँड़ुख़र गा आगे रअत रअनर। एकदम सिब्बा सिब्बा में नीम ख़द्दर जिसन। तो पल असरना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगर, B। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B, पइयाँ लग्गना। तो नीम संगी बगर चिहुट नना का एन जे एक नंबरिया मेन्ता भी डालदन यूट्यूब नू, अब यूट्यूब वाला नीम तो अदिया गा तुक्का लउदा चिदर कि चार गो ऑप्शन तुक्का लउदा चिदर, तो अदिन तुक्का लउदर तो लउदर भी और लाइक भी नना और अइय्या कमेंट भी नना चाहा कि इदी गही ईद उतारा मनो एन्ने बार की। मकले नीम भी कंफर्म मा रअदर कि इदी गही दौ उतारा एन्दरा मनो। एकासे का अक्कुन पल असरना बै तुर्रा गही माने इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, पइयाँ लग्गना। लेकिन ढेर बग्गे आलर दूसरा ऑप्शन नू बग्गे लउनर एन उतारा ननर और बानर कि इदिम दौ उतारा मनो। पहें अन्ने एन्दरा हूँ मल रअत रई। तो नीम चिहुट नना कि कमेंट ननोन चो और कमेंट ननोर होले अदिगे एन रिप्लाई चिओन और नीम भी अख़ोर कालोर कि दौ उतारा ईद रई का मल्ला से। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम 65 नंबर, गल्लिन कपरना बै तुर्रा गही माने तेंगा। गल्लिन कपरना बै तुर्रा गही माने तेंगा। 65 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। ऑप्शन रई, अकय घोख नू पड़ारना, हुरमी कत्थन तेंगना, एरा सहा पोलना और नलख नना पोलना। तो 65 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो वीरेंद्र भक्तस गही उतारा बरआ लगी A और सुषमा गही भी बरआ लगी A और लवर स्टिच गही भी A और नेहा कुमारी गही भी A रई और समीर उराँवस गही भी A उतारा बरआ लगी रई, श्यामस गही A रई। तो गल्लेन कपना, ये तो गल्लेन कपना, ई बै तुर्रा गही दौ उतारा मनो कालो संगी बगर A, जे निम्है जमा कुँड़ुख़र गही होरमा संगी बगर गही दौ उतारा रई अकय घोख नू पड़ारना। अन्नेम 66 नंबर एरदत नाम, अड्डे चोक्खो मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। अड्डे चोक्खो मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कछनखरआ गे एल्चना, डहरे एकना और नलख ती बोंगना और कत्था मल मेन्ना। तो 66 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो सुषमा गही ओन ओरेन उतारा बरआ लगी C। और वीरेंद्र भक्तस गही भी बरआ लगी C। Shyam उराँवस गही A बरआ लगी, समीर उराँवस गही C बरआ हेलरकी रई। कुमारी C नना हेलरकी रई। तो अड्डे चोक्खो मन्ना तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। प्रकाश कुजूर C उतारा नना हेलरकदस और लवर स्टी C उतारा नना हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो दौ उतारा, नलख ती बोंगना, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत। और नम्है ईद लास्ट मुंजरना PDF रई संगी बगर। तो इदिन नीम अकय दौ कुना उतारा नन्ना गही चिहुट ननके। तो गुचा ओरे नन्दत। कुक्क नू उमुलना बै तुर्रा गही माने तेंगा। कुक्क नू उमुलना बै तुर्रा गही माने तेंगा, जुदा मन्ना, किय्या मल एरना और मलदव नलख नन्ना। तो 67 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, श्याम उराँवस गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ हेलरकी रई D, और सुषमा गही D बरआ लगी, और लवर स्टी D मनो सर, D मनो बआ हेलरकदस, और वीरेंद्र भगत D बआ हेलरकदस। तो कुकनुम उल्ना बै तुर्रा गही माने नम्है मनो कालो, नेहा गही भी D बरआ लगी। तो मलदव नलख नन्ना इदी गही दौ उतारा मनो कालो, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई एरालदन, समीरास गही भी D बरआ हेलरकी रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 68 नंबर, बै नुड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। बै नुड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कछनखरआ गे एल चेना, नुखरते एरना, और बोंगना काना, और नलख ती बोंगना। तो बै नुड़ना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 68 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो एरालदन B, B उतारा बरआ हेलरकी रई। और लवर स्टी, वीरेंद्र भगतस A उतारा नना हेलरकदस, लवर स्टी A उतारा नना हेलरकदस। प्रकाश कुजूर A, Neha गही भी A बरआ हेलरकी रई, 68 गही A। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। और समीर उराँव A उतारा नना हेलरकदस, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, कछनखरआ गे एल चेना। अन्नेम 69 नंबर एरदत, खेक्खा अम्मना बै तुर्रा गही माने तेंगा। खेक्खा अम्मना बै तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, जुदा मन्ना, खेक्खा उइना, पसना लौना कि कत्था मल मेन्ना। 69 नंबर गही उतारा बरआ हेलरकी एरालदन सुषमा गही C उतारा बरआ लगी, खेक्खा अम्मना बै तुर्रा गही माने तेंगना संगी बगर। प्रकाश कुजूर C नना हेलरकदस, लवर स्टी C, सोबिना गही C, Virendra भगतस गही C रई और श्याम उराँवस गही भी C रई। तो 69 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो, पसना लौना, समीरस गही भी C रई, नेहा गही भी C रई। तो निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा होरमा संगी बगर गही। अन्नेम नाम एरदत 70 नंबर, चम्पत मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। चम्पत मन्ना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कत्था मल मेन्ना, बोंगना काना, कत्था मल मेन्ना और नुखरते एरना। तो 70 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, 70 गही लवर स्टी B बरआ लगी, वीरेंद्र भगत B बरआ लगी और सुषमा गही B और सबीना गही B बरआ लगी उतारा। और प्रकाश कुजूरस गही B बरआ लगी और समीर उराँवस गही भी B बरआ हेलरकी रई। तो चम्पत मन्ना इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, बोंगना काना। बोंगना काना, चम्पत मन्ना बोंगना काना। इदी करके एन्नेम पता चला लगी बोंगना काना। एसकान मीटिंग गुट्ठी करत रअनर होले मेरदर बअनर कि फलनस एकतरा चम्पत मंजस केरा सरो, बोंगस केरा सरो, है मला, बेंजा पाहित हूँ, माने कि फलनस एकतरा चम्पत मंजस केरस, बोंगस केरा सरो, अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। जिया ओलना बै तेंगा, 71 नंबर, जिया ओलना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नता छुटरना, रोसी मन्ना, दुखे सरना या मलदव मन्ना। जिया ओलना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नता छुटरना, रोसी मन्ना, दुखे सरना या मलदव मन्ना। फेरो। तो 71 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो उतारा बरआ हेलरकी रई एरालदन एन C, C उतारा बरआ हेलरकी रई। प्रकाश C, Neha C नना हेलरकी रई। तो जिया ओलना बै तुर्रा गही माने तेंगा। तो 71 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो C। होरमर एकदम दौ उतारा नंजर। एंगा लग्गी होरमर गही जिया एकाक दू बार उल्लकी रहते है मला। D उतारा, C उतारा, इदी गही दौ उतारा मनो कालो दुखे सारना। हैं? एरदर का तंगआ तंगआ क्लास नू भी नीकी एन्देर ननर बचनन एकदम अके तेजगर रअनर अबड़न एरा की एन्देर जिया उली दुखे सअनर अबड़न एरर की जरारनर। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम 72, इड़ना मोखना बै तुर्रा गही माने तेंगा। इड़ना मोखना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई केबना, मलदव मन्ना, कीड़ा लग्गना और मोंजरा नन्ना। तो 72 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो 72 गही A उतारा बरआ सुषमा गही, प्रकाश कुजूर A उतारा बरआ हेलरकी रई और नेहा गही C बरआ हेलरकी रई और वीरेंद्र भगतस B नना हेलरकदस। तो इड़ना मोखना 72 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो है मला, केबना। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो केबना। अन्नेम नाम 73 एरदत, कूल खैना बै तुर्रा गही माने तेंगा। कूल खैना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई कछनखरआ गे एल्चना, अकय घोख नू पड़ारना, ओना मोखा गे मल ख़क्खरना और अजगड़ दुखे मन्ना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर 73 गही। तो सुषमा गही ओरे नम्बर बरआ लगी, C उतारा बरआ लगी, प्रकाशस गही भी C उतारा बरआ लगी, लवर एसटी C, Neha गही C, Sabina गही C और वीरेंद्र भगतस गही भी C उतारा बरआ लगी संगी बगर। कूल खैना बै तुर्रा गही नम्है दौ बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो ओना मोखा गे मल ख़क्खरना। C इदी गही दौ उतारा मनो कालो, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रहचा। अब नम्है मुन्द गो मेन्ता बछरकी संगी बगर, तीन गो खाली मेन्ता बछरकी रई, तो इदी गही दौ उतारा नन्ना गही चिहुट ननके। कत्थन उइना बै तुर्रा गही माने तेंगा। कत्थन उइना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, हुरमी कत्थन तेंगना, नलख मन्ना काना, कोहा नलख नन्ना और तिंका कत्थन पत्ताना। तो 74 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ लगी सुषमा गही ओरे नू D बरआ हेलरकी रई। कत्था उइना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो। और लवर एसटी D नना हेलरकदस और प्रकाश कुजूर C नना हेलरकदस और सबीना D नना हेलरकी रई। वीरेंद्र भगत B नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर और आर्मी लवर A नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D मनो कालो। तिंका कत्थन पत्ताना इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। तो कत्थन उइना बै तुर्रा गही माने एन्दरा मनो कालो, तो तिंका कत्थन पत्ताना मनो कालो। अन्नेम 75 नंबर एरा संगी बगर, चिच चिअना बै तुर्रा गही माने तेंगा। तो इदी गही उतारा नना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, चिच चिअना बै तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो 75 गही C, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्नेम नम्है लास्ट और मुंजुरना मेन्ता रई संगी बगर, 76 गही, अम्म मंडी अम्मना बै तुर्रा गही माने तेंगा। अम्म मंडी अम्मना बै तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नड़ियारना, रोसी मन्ना, घमंड मन्ना और नाता छुटरना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो संगी बगर कमेंट नना। 76 गही A उतारा बरआ हेलरकी रई, सुषमा गही A उतारा बरआ लगी, प्रकाशस गही A और लवर एसटी A उतारा बरआ हेलरकी रई। और वीरेंद्र भगत ए उतारा बरआ हेलरकी और सबीना गही ए उतारा बरआ हेलरकी रई और नेहा गही भी ए उतारा बरआ हेलरकी रई। तो लास्ट लास्ट नू मुंजरना बेड़ा नू अकय दव लग्गा लगी संगी बगर कि निम्है होरमा संगी बगर ही एकदम दव उतारा बरआ हेलरकी रई। अम्म मंडी अम्मना बै तुर्रा गही नम्है दव उतारा मनो कालो ए। आर्मी लवर बॉय ईस भी ए उतारा नना हेलरकदस। तो इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा संगी बगर। अब नम नीम पैरी खेवा ई बै तुर्रा दिम और 20 गो एन बचतोन, तो और नीम बै तुर्रा तनी सुना बचआ के बरके और संगी बक रओ, है मला, यानी सहचर शब्द रओ, अदिन भी बचतोन। तो इबड़ा एड़ो चीज टॉपिक रओ, दोनों टॉपिक रओ, इदिन बचआ के पैरी बेड़ी 5 बजे बरके, 5 बजे ते 6 बजे तक कुँड़ुख़ क्लास मनो और 6:30 बजे ते 7:30 बजे तक झारखंड जीके नन्तोन। और अक्कुन भी संगी बगर, अक्कुन भी नीम जुड़रके, है मला, अक्कुन भी 8:30 बजे जुड़रके एन झारखंड जीके नन्तोन। और आद नम्है जीके रओ, हन्नी ते रओ, आ जीके रओ नम्है जे झारखंड गे अक्कुन नया लोगो बंचकी रई, अइते कुना खाली 20 गो मेन्ता नन्तोन, तो नीम अइय्या भी जोड़ना गही चिहुट ननके। तो और नेका गे एन्दराम कत्था बअना रई होले कमेंट नना, और अक्कुन नी तो 20 मिनट गही ब्रेक लेवा, मंडी गुट्ठी होरमर ओना। वीरेंद्र भगतस बआलदस, अकय रीझ लग्गे साहेब बअर कादस, धइन बअदन। एन्ने दव दव कमेंट नन्दर होले एंगा भी दव लग्गी संगी बगर, और एंगा भी रसका लग्गी बचतआ गे, है मला। तो नीम कमेंट भी एन्नेम दव दव नना, और अक्कुन तो ओरे नंजकरदन तो नीम एकदम पूरा निम्है जय बग्गे सहयोग मनो अदिन चिअना गे चिहुट नना संगी बगर, क्योंकि नीम बग्गे बरदर, नीम दव दव कमेंट नन्दर होले एंगा और दव लग्गी। और निमा गे एन्दर एन्दर पत्त नू चाहिए, खीरी, टीप या एन्दरा चाहिए, अदिन नीम कमेंट नना, एन ओन्दरना गही चिहुट ननोन। तो होरमर 8:30 बजे फिर जोड़रके संगी बगर। तब तक के लिए होरमारिन दव माखा, दव माखा एन्दरा ब्रेक नना, मंडी ओना और 8:30 बजे फिर से बरा। प्रकाश कुजूर, दव माखा सर, आर्मी लवर, जोहार बअर कादस, और सुषमा बअर की खीरी लीला का क्वेश्चन। हाँ, तो एन अदी भी क्वेश्चन ओन्दरना गही चिहुट ननोन। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन नाम नेक्स्ट क्लास नू, आगे ता मुन्द ता क्लास नू भेंट मनदत। हाँ, तो दव दव कमेंट नना संगी बगर और ई लाइव स्ट्रीम चलआ लगी अदिन लाइक ननके चिके।